जबरतिया के पाकिट से नोट झरेला Presented by Mayank Recording Studio. Music Director DJ Nitish Raj, Mangura, Nawada. नोट झरेला नाचे खाती छौड़ी बिया पगलाई जहिया से नाचे ऑर्केस्ट्रा में आई नाचे खाती छौड़ी बिया पगलाई जहिया से नाचे ऑर्केस्ट्रा में आई एकर 72 कमरिया लपा डोलेला एकर 72 कमरिया लपा डोलेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला DJ Nitish Raj. जबरतिया के पाकिट से नोट झरेला नाचे जब आवेले लाली लगावेले सारा बरतियन के पागल बनावेले नाचे जब आवेले लाली लगावेले सारा बरतियन के पागल बनावेले संगे नाचे खाती छोटका देख खूब रोवेला संगे नाचे खाती छोटका देख खूब रोवेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला DJ Nitish Raj. जबरतिया के पाकिट से नोट Mangura, झरेला Nawada. जब दे पैसा आगे बढ़ के ले विवेक रसीला के चुमावो न देले जब दे पैसा आगे बढ़ के ले विवेक रसीला के चुमावो न देले राइटर की सन नीरज ऊपर नीचे टोवेला राइटर की सन नीरज ऊपर नीचे टोवेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला जबरतिया के पाकिट से नोट झरेला।